बोलिए सरस्वती मैया की। म्यूजिक बाय मंटू मनी। आइल बाड़ी मैया पूजा पाठ कलो आइल बाड़ी मैया पूजा पाठ कलो सब होई कमवा तनी जाप कलो सखी हो सब होई कमवा तनी जाप कलो मनीष रिकॉर्डिंग स्टूडियो रक्सौल रघुनाथपुर। साल भर पायल बारी सरस्वती मैया चल न दर्शन कल सिरावा नोइया साल भर पायल बारी सरस्वती मैया चल न दर्शन कल सिरावा नोइया उनके कृपा से सारा काम चलला आइल बाड़ी मैया पूजा पाठ कलो सब होई कमवा तनी जाप कलो सखी हो सब होई कमवा तनी जाप कलो म्यूजिक बाय मंटू मनी। राइटर राम बाबू लगइल बाड़े रास हो सन देश तने ही के कति माई पास हो राइटर राम बाबू लगइल बाड़े रास हो मंटू मनीष के कति माई पास हो तूफानी बेदर्दी सारा काम करेला आइल बाड़ी मैया पूजा पाठ कलो सब होई कमवा तनी जाप कलो सखी हो सब होई कमवा तनी जाप कलो मनीष रिकॉर्डिंग स्टूडियो रक्सौल रघुनाथपुर।